हाँ की बोलता? अरे चिन्हत नहीं का हम गुड़िया बोलतानी। का तू गुड़िया बोलता रू? ढेर दिन के बाद फोन कइले बारू। अरे का करी एगो लड़का भइल बा उ सर कहता खाली टेंगे टेंगे। सही में का? हाँ हो। कैसे कैसे याद कइलू शादी के 1 साल बाद कइलू। कैसे कैसे याद कइलू शादी के 1 साल बाद कइलू। छोड़ी टोपरी वाला खोजले हलू नौकरी वाला। हमरा पति के अति से भइल का बोलेला नतिया टेंगे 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 टेंगे। म्यूजिक बाय अखिलेश आकाशी। होता अफसोस अब हमरा हो। रहनी समझवले हम तहरा हो। होता अफसोस अब हमरा हो। रहनी समझवले हम तहरा हो। करत रहलू बिहान रोज हमारा से लड़ी लड़ी हो। हमरा पति के अति से भइल का बोलेला नतिया टेंगे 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 टेंगे। म्यूजिक बाय अखिलेश आकाशी। लागता डिवोर्स अब देवे पड़ी। पियावा मिलल बा ऐसे रहे पड़ी। लागता डिवोर्स अब देवे पड़ी। पियावा मिलल बा ऐसे रहे पड़ी। आशिक इमाम के रोज कहत रहलू होंगे होंगे। हमरा पति के अति से भइल का